बापू रे दोई दकाने सारखी। ए हीरा। बापू रे दोई दकाने सारखी। बापू रे दोई दकाने सारखी। अरे। ए बापू रे दोई दकाने सारखी। हीरा रे दोई दकाने सारखी। बापू रे दोई दकाने सारखी। बापू रे दोई दकाने सारखी। ए बापू रे दोई दकाने सारखी। बापू रे बेटे जको घणे छे फरकी। बापू रे बेटे जको घणे छे फरकी। बापू रे बेटे जको लोक घणे फरकी। बोलो रे। ए बापू रे बेटे जको लोक घणे फरकी। राजा रे दोई दकाने सारखी। ए बापू रे दोई दकाने सारखी। बापू रे तांडे वाळा लोक घणे फरकी। बापू रे तांडे वाळा लोक घणे फरकी। बापू रे तांडे वाळा लोक घणे फरकी। ए बापू रे तांडे वाळा लोक घणे फरकी। बापू रे दकाने सारखी। आहा। बापू रे दकाने सारखी। आंध्रा माईती एक दकान आमेली, तेलंगाणा माईती एक। हा। नामदेव महाराज। अन आपण एक केरवाडीर दकान छा। हा। पण आबे दकाने बरोबर जोर जको माल कसे तराती वेचेर छा। जको। आंध्रा अन महाराष्ट्र कु काई। आज आचे तराती माल वकेवाळो छा। वके जा। माल येते छेई। हाव। गत्यंतर छेनी। गत्यंतर छेनी, गत्यंतर। हॅलो। अन काहो करेची मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। काहो करेची मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। काहो करेची मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। आता कोई छेनी तारो रे। केरी छे रांधणे, केरो छे रे पाणी। अरे! एका जण आहे मुसापुर रे। करेची मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। करेची मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। करेची मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। केरे छे रे खेत, केरा ही वाडी। केरा ही माडी हवेली रे। काहो करेची मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। काहो करेची मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। काहो करेची मारो मारो। आता कोई छेनी तारो रे। का करेची मारो मारो? आता कोई छेनी केरो, कोई छेनी। और सर, हाई भजन सांभळान। हा। अरविंद अशोक। हा। पवार। ओर सामती 101 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और साथोसाथ। हा वा। कैलासवासी पुंडलिक मोतीराम चव्हाण। हावा। हमारो जुने काळेरो भजन करी। वा रे वा। ओर सामती 101 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। हावा। ओ दिन एखादेती श्री सेवालाल महाराजान एखादे करी विश्वास बाळगू। सद्गुरुनाथ भगवान की जय। रोहिदास। काय कर बाबा? घर केरो छी? हा। मारो। बळद। मार। गाडी। मार। खेत। मारो। भगवान मारो कोनी तो काई छोड दिये काई रे? हा। एकाद बार तो केरो नी, टोपीवाळो साहेब सकरताणी। के काई? कोनी के। मारो। पण भजन काई केरो छा? हा। अरे कसे न करे छी मारो मारा। अरे कोई छेनी तारो रे। मारो। अरे कोई छेनी तारो रे। केरो छ रे खेत, केरा ही वाडी। केरा ही माडी हवेली रे। मारो, मारो। केरी छ रे गाडी, केरी छ रे माडी। केरा ही बेटा न बोडी रे। मारो, मारो। वात खर्च के लागो। हा। साहेबेन वात कळगी। कळगी। गणेश किसन हा। राठोड, रेवाळो औरंगाबाद। हा, ओ साहेबेन कळगी वात। आतेरो छा। हा, पण रेन। पण औरंगाबादेन इंदोर साहेबे समिती। हा। वात कळगी के लागो खास। खासच। कतराई मारो मारो किदा तो काई छा। हा, ई शेवट। याडी काई लेगी? काईच कोनी लेगी। कवडा घर बंदागी, कवडा ओर हातेरो संसार। हा। आणि केरो तो सात रांजणे काढा। देखा नी रांजणे किती शिक्षे उतारी आज। हा। अरे कसे न करे छी मारो मारा। ओर सारू। हा। हा। कतराक मारो मारो कर्याळो छी। हा। ओर सारू बापू। हा। बोलेन सोपा वाटाचा। हा। पण निभारो अवघड छा। हा। हा। ज्या टाइमेना हमारो नामदेव महाराज याडीर पेटेम रा। हा। हा। ई नामदेव महाराज का? हाई। वो क्यों करिए हमने? ओन कसेन क्या है हमारो भाई नामदेव महाराज। हा। ई पेटेर माई रा जना भगवानेन मारू जा किदो। हा बाबा। भगवान, म तार नामेन भूलू कोनी। मन के लागो गर्भेर माई दम कोंडी हेरी छा। हा। ओर सारू के लागो मन जल्दी भार काढ, भार जा। जना भगवानेन कळवळ आवगी। हा बाबा। मार नामेन भुलू कोनी करन केरोच के लागो। हा। वचन देनाको होत। वचन दे मेलो छा। हा। वचन देताणी भार आयवाळो छा। हा। अन भार आते बरोबर चैतन्येर वाळ लागी। वाळ लागी। जना। जना काई के लागो? म कना के, के लागो? म कना के, म कना जा। लागो। करन के छा। बनाना मेरा हाथ कैसे नहीं आयो? बनाना मेरा हाथ कैसे नहीं आयो? आवडा को हेतो जना आपण खोटो बोल दिने देवेन। हा। देवेन खोटो बोलताणी भार डिग्री आयो। याडीर पेटेर माई तारो नामदेव नाम पडो काई? कोनी। कना पडो? भार आय जना। बनाना मेरा हाथ कैसे नहीं आया? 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 वंदाडच खोटो बोल दिनो छी। हा। जनाच खोटो बोल देताणी आता आवगो छी। अन आपण संस्कृती थुडियावाळो छावा। संस्कृतीर माई। हा। सात रांजणे सोनेरी काढ्यावाळो छा। हावा। जलमते जलमते खोटो बोलन आये छा। हाव। खोटो वंदाड बोली आये छा। हा। अब तारो पुटो तोनच दकाई नी। हा। अन लोकुरी रांजणे काढेन चालो। अकुला बी वो सोनेरी रांजणे। वर सारू केर छा। हा। तांडे माई सनारे आए भाई। आजा जब सनार छी सनार। नगरी मा सनारे आए भाई। सनारे आए भाई। अरे भाई, सनारे आए भाई। मताणी लक्ष्मण बद्दू आडे। हा। रेवाळो वरतळा तांडा। ओ इंदर साहेब सामुती 101 रुपयार पारितोषिक आवछ। आज तांडेर माई। हा। सनार आवगोच। आवगोच। सनार भुरिया लामेलोच। हा बाबा। फुलीबाई भुरिया मोलाव रे, मारो भुरिया सुंदर छ। ओन घडेवाळो। ओन घडेवाळो कुण विये रे निर्गुणेरो। सना। ओर सारू तीन गुणेरो। हा। 3 मासारो भुरिया छ। हावा। अन ऊ भुरिया मार याडी नाकेम छ, नाकेम आजा। अच्छा। तांडे मार घराया बाय। अरे। तांडे मार घराया बाय। तांडे मार घराया बाय। तांडे मार घराया बाय। हरी भजन समर्थानी विठ्ठल हरी। हवा। चव्हाण। रेवाळो बोडका तांडा, गोळका तांडा। ओर सामुती 101 रुपयार पारितोषिक आवछ। ओन आदिमाया हरो भरो रकाडिये। बोल सेवालाल महाराज की जय। रंगारा काही लाय नांब्या। हा। रंगारा तो लोवाडी लायो। रंगारा तो लोवाडी लायो। ओर सारू केलागो। हा। उत्तम गोटू पवार। हा। रेवाळो देवला तांडा। ओ भाऊ सामुती 51 रुपयार पारितोषिक आवछ। हा। आज नगरीर माई सोनार आवगो। हावा। कासार आवगो आणि रंगार आमेलो छ। देख मारी याडीर वो लोवडी देख। हाऊ लोवडी रंगारा लायच। हा, भुरिया सनार लायच। भुरिया सनार लामेलो छ। हा। पण ओन घडेवाळो निर्गुणेरो छ, निर्गुणेरो सनार। अच्छा। ओर सारू। हा। म मामा। हा। आणि भाणजो तमेन मालम छ, तम यूट्यूब देख मेले छो। मोबाईल माई छ। आले देवाजीच्या मना. तेथे कोणाचे चालेना. पछ मारो मारो करतानी एक दाड़ आपण छोड़ देन डगर जायर छ। हा। करतानी हमार दोईर जोड़ रहा। हा, मामा। अब नामदेव महाराज सोबत, ओ माऊली सोबत जोड़ घाले जो हमार दोईर जोड़ र मामा भाणजेर। सक्के, हा। सक्के मामा भाणज भेनेर छोरा रो। उत्तम महाराज। म भी उत्तम महाराज। हा। दुसरो भाणजो नामदेव, इदे हाई भी भाई नामदेव। असो मामा चार करन के मेलो जो मोबाईल एम छ। हा। हाऊ एक, इदे हाई दी, म एक, तीन अन एक काही गाडीम सुतोच खाईच। कोणी गरज के दिनो, म उतर जाऊन करत। चार मामा। हा। हा। जना कतले जोड घालू, कंस मामा, मारीच मामा, मैल मामा। मैल मामा, हा। अन शकोनी मामा। ये चार मामाच केला कपटी। असो वर्णन करू। हा। हा। अन ऊ याकती आजी तीन दाड बाकी रेगी एक वर्ष दने ना। हा। और एक चार कडी भजन तम सांभळ मेले छो। और जर लेल देखो तो आपण मन भी जरा समाधान वाटत, मारो सोबतेरो मन क्या रे नी ऊ। हा। बळद जर सोबतेरो बळद जर डगर जाय, बळद दुसरे बळदेन करमे नी। हा। और सारू के छ, साताळो काय खरो जीवनारो। साताळो काय खरो जीवनारो। साताळो काय खरो जीवनारो। बोला, बोला। साताळो काय खरो जीवनारो। आहा। काय हा। ओरो युवाई रघुनाथ रामधन राठोड, रेवाळो गोदावरी तांडा। हा बाबा। ओ भांजेर नामे प्रिय 51 रुपया छोडो छा। हा। देवराव विमला राठोड, रेवाळो वडगाव तांडा। हा। काल प्रोग्राम किदे सको। हा। ठीक वाच, आताणी पामण से काई को आवगे काई को भी। ओर सारू 51 रुपया पारितोषिक आवाचा, धन्यवाद। और साथोसाथ हा, रांजणे लायचं आपण। हा, बस कसे? लावा, लावा। पाट पाट निकळत रांजणे हो। ओर सारू। हा। काय नाम के? मोतीराम। पुंडलिक। कैलासवासी पुंडलिक मोतीराम चव्हाण। चव्हाण। हा। जुनो भजन करी, ओन आठवण आवगी। हा। भजन ओर मातेपर्यंत जाय जोय छनी। हावनी। पछो रांजणे काणू लागे कोनी आज भार। काणू लागे। जताणी रांजणे निकळे नी। वताणी आपणे छोडे नी। ओर सारू ओर समधी 101 रुपया पारितोषिक आवाचा, धन्यवाद। ओ दिन एखाद्या ती आदिमाया शक्ती म्हणून हरोभरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। शेवटेर कडी केगो। हे मामा रे, काई खरो तारा मारा। अरे! हे मामा रे, काई खरो तारा मारा। अरे, काई खरो तारा मारा। ए मामा रे, काई खरो तारा मारो। काई खरो रे, ए दादा, काई खरो रे। काई खरो रे। आहा। ए दादा, काई खरो रे। हो, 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 हो। ओर सारू। हा। नाशिवंत देह छा। जाणार सकळ। ओर सारू आपण कुलसेदाड काय हे जाय सारी रात लढे। हा। लिंबोटा तांडेर माय। लारे रात तो गीच कोनी। पण ओर सारू आले देवाजीच्या मना। तेथे। तेथे कोणाचे चालेना। केरी काई चाल्याळो कोनी। हाव। एक दन मारो मारो करताणी से मेल देन। हाव। जाणो छ, जाणो जा। छ। ओर सारू मारे भाईयो, टाइमेरो बंधन छा। मार कार्यक्रमेन माताजी राम तुझू, बोल सेवालाल महाराज की जय।